हर हर महादेव। एवं मन विषय विशिष्टायां शुभदतो श्रीमान श्रीमदः सकुटुम्बानां श्रीमान गोत्रोद्भवस्य लोकेश नामधेयस्य धीरज नामधेयः सह कुटुम्बानां क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुरु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि सिद्ध्यर्थं धर्म अर्थ काम्य मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं शीघ्रमेव मम मनोवांछा फल सिद्ध्यर्थं धनकनक वस्तु वाहन पुत्र पौत्र अभिवृद्धि सिद्ध्यर्थं मम मनोवांछा फल सिद्ध्यर्थं श्री पच्चल सोमेश्वर स्वामिवारी यथाशक्ति रुद्राभिषेक पूजांच करिष्ये ధ్యానం చేసుకోండి. ఓం నమః శివాయ అనుకుంటూ మనసులో కలశారాధనం కరిష్యే. తదనంతరం ధ్యానం. ఓం వందే శంభు ఉమాపతిం సురగురుం వందే జగత్కారణం వందే పన్నగభూషణం మృగధరం వందే పశూనాం పదేం వందే సూర్యశశాంకవర్ణినయనం వందే ముకుందప్రియం వందే భక్తజనాశ్రయం చ వరదం వందే శివం శంకరం వాగర్ధ్వావివ సంతృప్తో వాగర్ధ ప్రతిపత్తయే వందే పార్వతీ పరమేశ్వరో మాతా చ పార్వతీదేవి పితా దేవో మహేశ్వరః బాంధవాన్ సుభక్తశ్చ స్వదేశో భువనత్రయం నమస్కారం సమర్పయామి. దండం పెట్టుకోండి. మీరు రాగించే మందు కానీ ఓం आपो इष्टामयो भुवः स्थानभूत्येतधातनामहेरणाय चक्षसे यो वशिवतमो रसः तस्य भाजे देहनः भुजतीरिव मातरः तस्मा आरङ्गमामभो यश्चक्षयाय जिन्वद आपो जनेधाचनः शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि. भगवते रुद्राय ओम नमस्ते. ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते. ओम आप्याय स्वगमेतुते ओम आप्याय स्वगमेतुते विश्वतस्वामवृष्टियं भवावाजस्य संगते दधिक्रावन्नो अकारशं विष्णोरस्य च वादिनः रश्मिभिः मधुवातारतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माद्वीर्णस्वन्तोषधिः मधुनक्तमुदोषधे मधुमत्पार्थिवमूर्यः मधुज्यौर्यस्वनपिताः मधुमान्नो वनस्पतिर्मधुमाहुं वस्तु सूर्यः माद्वीर्गावो भवन्तु नः स्वादुपोस्पदिव्याय जन्मनेः स्वादुरिन्द्राय सुभवेतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमागुं नदाभ्यः. ॐ व्याफलनेर्या अफला अपुष्पाय च पुष्पिनी बृहस्पतिप्रसूतास्तानमुञ्चन्त्वगुंहसः अतः सद्यो जातं प्रपद्यामि. सज्जो जाताय वै नमो नमः. भवे भवेनातिभवे भवस्वमां भवोद्भवाय नमः. वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमो कालाय नमः करविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलविभुकराय नमो बलप्रबधनाय नमः सर्वभूतदमनाय
सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवों ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुतते नमः यात इषु शिवतमा शिवं बभूव ते धनुः शिवाशरव्या यातवतयानो रुद्रनुडया याते रुद्रशिवातनूरघोरा पापकाशिरिशन्तामि जागसे यामि शृङ्गिरिशन्तहस्ते बिभ्रश्चस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि पुंसे पुरुषं जगतो शिवेन वत्सात्वा गिरिशा च वदामसे अद्यवोतदधिभक्ता प्रथमो धैर्योऽभिषको अहेकुश्च सर्वाण्यम्भयं सर्वाचयातु धान्यः असव्यस्ताम्रो अरुणः उत बभ्रुस्सु मङ्गलः ये चेमागो रुद्रा अभितो दिक्षुः सितासहस्रः सो वैशाखम् एडैमहे असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहिता उतैनं गोपः अदृशन्नुदहार्यः उतैनं विश्वे अधो ये अससत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च तन्वनस्त्वा ॐ प्रमुञ्च तन्वनस्त्वमुभयोराग्नियोर्जा याचते ॐ याचते अस्तैषवः पराता भगवो वपाः अवदच्च धनुस्वं सहस्राक्षसते सुधे विशीदशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विज्यन्दनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम् उतः अनेकन्नशेषव आपरस्य निषङ्गतिः याते हेतिर्मे ढष्टमः हस्ते बभूव ते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्तु वायुधायानादताय धृष्णवे उभाभ्यां तते नमो ॐ बाहुभ्यां तव धन्वने येषेण्ये वरिते धन्वनो हेतिरस्मान् नृणक्तु विश्वतः अद्वैषदिस्तवारे अस्मन्निदेहितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ॐ नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय ॐ मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो ॐ महादेवाय नमः ॐ श्रीमन्महादेवाय नमः ॐ नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः भवे च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय शिवतराय च ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय शिवतराय च यस्ते मन्यो विदद्वज्रसायकः आवोज पुष्यते विश्वमानुषो साह्यामदासमार्यन्त्वया आयुषा सहस्रुतेन सहसा सहस्रुतः मन्युरेन्द्रो मन्युरेवासदेवो मन्युर्होतावनो जातवेदाः नमो भगवते रुद्राय
नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय नीलवेण्डे श्रीमन्महादेवाय नमः। ॐ यस्ते मन्यो विदद्वज्रदायकः सहावोज पुष्यते विश्वमानुषको साज्यामदासमार्यन्त्वया विजातात्तेन सहदास्पदः मन्युरिन्द्रो मन्युरेवासदेवो मन्यु वर्णो जातवेदः मन्युं ईशायीलते मानुषीर्या पाहिनोः मन्योतवसादजोषाः अवीहि मन्योतवदत्तवीर्यान्तवसायुधः इदैः शत्रुण अमित्रः न्यावरात्पन्नः त्वन्मन्याविभो जोजा स्वयं गोर्धामो अभिमाः ईशाः विश्वजर्जने सौधिस्रः वानस्मासो जप्रतनासु देहि अभागस्सन्नवपरे एतो ॐ अस्मितवक्रत्वा सविशश्च प्रचेतः अन्त्वा नो मन्युः अक्रतो निजैलाः सातनो बलदेयाय मे अयं ते शुभमे ॐ अयं ते शुभमे सर्वान् विदेचेन सौरे विश्वदायः मन्यो वज्रन्नभिमामावृत्सहनावदस्यो अतवो अध्यापे विप्रेहि दक्षिणतो भवामेधः रुद्राणि जिङ्घनाभूरि जिङ्घनाभूरि जुहोमिते धरणं मध्यो अग्रमवा पांशो प्रथमाभिभावात् प्रजानमन्यो सर्वमारुजन्तो हर्षमाणासो दुषितामरुत्वः दिग्मेशव आयुधात् संसृसारा रुद्रे वशी तला वचनने निष्पन्न मले वशी वचनने एकजत्तो पुष्पवचन त्रयंबकं विजामहे हेलो सुगन्धिं पुष्टिवर्धनम् पूर्वार्कमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् यो रुद्रो अग्नेयो अप्सुयवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवनाविवेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनान्येनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाति शंभो शंकर ओम नमः शिवाय हर हर महादेव शंभो शंकर हर हर महादेव शंभो शंकर समुद्रस्य गृहाय मे अलङ्करणार्थम् अक्षतां समर्पयामि रुद्रव्याणि समर्पयामि पुष्पाणि पूजयामि। ओम मित्रपतये नमः ओम वेदांतिकाय नमः ओम उद्भाय नमः ओम पुलिंगाय नमः ओम हिरण्याय नमः हिरण्यलिंगाय नमः ओम सुवर्णाय नमः ओम सुवर्णलिंगाय नमः ओम दिव्याय नमः ओम दिव्यलिंगाय नमः ओम भवाय नमः भवलिंगाय नमः आत्माय नमः आत्मलिंगाय नमः ओम परमाय नमः परमलिंगाय नमः वेदसोमस्य सूर्यस्य स्वलिंगं स्थापयते वायुमन्त्रं पवित्रं शिवाय नमः ओम महेश्वराय नमः
ఓం శంభవే నమః ఓం వినాయకాయ నమః ఓం శ్రీశేఖరాయ నమః ఓం వామదేవాయ నమః ఓం విరూపాక్షాయ నమః ఓం కవర్ధయ నమః ఓం నీలోదయ నమః ఓం శంకరాయ నమః ఓం శూరపాణి నమః ఓం కార్పాణి నమః ఓం విష్ణువల్లభ శివవిష్టాయ నమః ఓం అంబికానాథాయ నమః ఓం శ్రీకంఠాయ నమః ఓం శివప్రియ నమః పుత్రాయ నమః గోపాల నమః గోపాలాయ నమః అంధకాసురసూదనాయ నమః గంగాధరాయ నమః లాడాక్షాయ నమః ఓం కాళకాలాయ నమః ఓం కృపాణాయ నమః ఓం భీమాయ నమః పరశోస్తాయ నమః ఓం మృగాపాల నమః గ్రాధాయ నమః కైలా కవచాయ నమః కఠోరాయ నమః స్వామికాయ నమః శాంకాయ నమః శబారుడాయ నమః భస్మోదకాయ నమః సామప్రియాయ నమః సర్వమాయ నమః త్రైమూర్తయ నమః ఈశ్వర్యాయ నమః సమసూర్యాగ్ని లోచనాయ నమః అభిషేయ నమః యజ్ఞమయ నమః పంచవిక్రాయ నమః సదాశివాయ నమః విశ్వేశ్వరాయ నమః వీరభద్రాయ నమః గన్నారాయ నమః భుజంగభూష భాగవాయ నమః గిరినాయ గిరిప్రాయ నమః గిరివాస నమః పురాణ నమః భగవతి నమః ప్రమదాయ భూతపదే నమః ఓం స్థానవే నమః ఓం భూజాయ నమః ఓం దిగంబరాయ నమః ఓం అష్టమూర్తయ నమః ఓం అనేకాత్మాయ నమః ఓం సాత్కాయ నమః ఓం శాస్త్రాయ నమః ఓం గణపతి నమః ఉదయాయ నమః ప్రకృతి నమః देवाय नमः परमात्मा नमः सांभाय नमः श्री पक्षर सोमेश्वर स्वामिने नमः सोमेश्वर स्वामी भवनः सर्वारापयामि साक्षात् स्थानप्रजति पुंतर्षयामि दोदीपान् सुतान् आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं सत्यं तांबूलं प्रदेशान श्री भवानी शंकर स्वामी नमः हिरण्यगर्भगर्भस्थं अनंत पुण्यप्रदान शांति प्रयत्नमे पुष्प दक्षिणां समर्पयामि दर्शयामि ग्रहायां विश्वमो त्वं यज्ञस्त्वं शक्तास्त्वं इंद्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मस्त्वं सोमदेवैरवे स्वाहा यज्ञाय स्वाहा कृष्णाय स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् तत्पुरुषाय महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् वात्स्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् रामचंद्र प्रचोदयात् श्रीनिवास प्रचोदयात् शिवो मे अस्तु सदाशिवो जन्मांतर प्रदान पापोहं पापकर्माणं पापात्मा पापसंभवः तायि मां कृपया देव शरणागतवत्सला अन्यथा शरणास्ति त्वमेव शरणं मम तस्मात्काम्यभावेन रक्षो परमेश्वर रक्षो रक्षो महेश्वर ఏదన్నా ఒక 2 నిమిషాలు వస్తాను ఒకటే 2 నిమిషాలు వస్తున్నా సాయి నన్న వస్తున్నా సాయి నన్న ఒక 2 నిమిషాలు వస్తున్నా సాయి మా ఒక 2 నిమిషాలు ఆగు